जय हिंद। अभी रोआ लोग से हम बिहार की स्थिति बताओ तनी। रोआ लोग खुद अपना आंख से देखो तनी। हर आदमी के घरे युवा पड़ल हुई हैं। 18 साल, 20 साल, 25 साल, 30 साल, 25-20 के संख्या बहुत ज्यादा हुई। हर माई बाप अपना बाल बच्चा के बढ़िया शिक्षा खातिर जमीन बेचले हुई, कर्ज लेले हुई, कैसे भी अपना बाल बच्चा के पढ़ले भी आगे हमार बाबू आगे चल के नौकरी पाजी हैं, हमार दुख दर्द सब दूर हो जाई। लेकिन बाबू का करस? बाबू के पास कोनो हईले नहीं कि कहीं नौकरी करस। सरकार के पास बा कि कोनो नौकरी के ऑफर ना दी, ना कोनो विभाग में नौकरी दी। सरकार तो बस एक ही चीज जानती है कि हम योजना देता नहीं, योजना के अलावा हमारे पास कुछ नहीं। हमेशा नौकरी के वादा करके आज हमनी के छोट से इतना बड़ा हो गए नहीं जा। हमनी से पहले ही लोग बिहार की स्थिति देख ले बा। बहुत दिन से हमनी के कई चीज झेलत हैं। जात वाला बीमारी बा हमनी के अंदर कि जात पर मैंने बिहार में सबसे बड़ा इलेक्शन के मुद्दा जात होला। जात ही से ही पार्टी निर्धारित होला कि कौन जात के संख्या ज्यादा बा वहां टिकट दिहल जाला। जोना के नतीजा होला कि कैसन भी उम्मीदवार जेकरा कुछ समझ में ना होत होखो, जेकरा द्वार पर बैठे के समय होखो, वहा के उम्मीदवारी अपन दावेदार बन जाला। लोग इंतजार करेला कि भादो के बैंक के तरह लोग निकलेला बाहर। जब इलेक्शन आवेला तो पार्टी टिकट दे देला, ओकरा के आदमी जाने लग कुछ ना कि ओकरा के पहचाने ला भी ना। वो टिकट मिल गई। टिकट मिलला के नतीजा ही होला कि वो चुनाव जीत जाला। 5 साल तो कोई नहीं के हटा सकत। अब 5 साल हमनी के ऐसे ही समय कट जाला। ये 5 साल करत करत आदमी के उम्र धीरे धीरे बढ़त चल जाला, बुढ़ापे भी आ जाला। हालांकि वो माई बाप जो जमीन बेच के कर्ज लेके अपना बाल बच्चा के पढ़ौले बा, ओकर ई स्थिति बा कि कर्ज दे। हालांकि जमीन चलिए गई, अब बच्चा ओकर नौकरी ना मिलल। अब बच्चा भी धीरे धीरे उम्र होत जाला, कहीं नौकरी लायक ना रहले तो अंत में थक हार के कहीं दूसरा स्टेट में निकली हैं या फिर विदेश वगैरह जाके अपना जीवन यापन करियन। हालांकि उससे वो खुश ना रहले। जे 20 साल 25 साल पढ़ाई करके 15 साल और आदमी के अपना मन लायक नौकरी ना मिलेला तो ओकरा मन में का होत हुई, वो का सोचत हुई कि यही बिहार में मने हमनी के जन्म लेनी जा, सब कुछ एजा कहनी जा। हमनी के नौकरी खातिर दिल्ली, पंजाब, यहाँ तक कि विदेश में जाए के पड़ता। वो माई बाप हमेशा की तरह अपना कर्म के ऊपर सब छोड़ दे लगी। शायद यह मने भगवान के मंजूर बा। हालांकि एगो बात बताई, बिहार में अभी ये पार्टी चलता रही जो ना कि अब रिटायर होके बैठ जाए के चाहिए। लेकिन हमनी के राजनीति माने बिहार में 2-4 गो पार्टी जो बाड़ी से शुरू से कर रहा बाड़ी, जेमे कौन युवा के चांस नहीं है। रोआ पास कितनो भी टैलेंट बा, कितनो समझ बा, लेकिन रोआ लगी अगर पैसा नहीं है, पहचान नहीं है तो रोआ के यहाँ पूछे वाला नहीं है। अभी बिहार के युवा लोग के जो हाल बा कि सरकार वादा पर वादा करतिया, ना कहीं नौकरी देतिया, ना कहीं रोजगार की व्यवस्था करतिया। आई बताई कि रोजगार की व्यवस्था अगर ना करो, नौकरी माने सृजन ना हो तो आदमी के घर की स्थिति का हुई। ये बड़ा बिहार में 90% से ऊपर लोग मजदूर बा। हालांकि जात काट खेल दे छोट ना होला। कौनो जात के मूर्ख बनावल लोग के काम बा। मूर्ख बनावल लोग के हमेशा से शुरू से ही चलल आ रहा बा। हालांकि मनीष कश्यप जी मुद्दा उठैले रहनी हो तो वहां के एनएसए लगा के जेल में डाल दिहल गई है। क्या मनीष कश्यप यहाँ लोग से बेहतरीन ना रहनी हो? वहां के इतना समझ ना रहा। अब बिहार के लोग भी बा कि मुर्दा की तरफ पड़ल बा, ये नेताओं के चक्कर में पड़ता। हालांकि देखी ये जमीन से ही लोग निर्धारित हो रहा। वो पार्टी के जोन कुछ भी होला, और वो लोग आपस में लड़ झगड़ के जातीयता करके ये लोग के विधानसभा तक पहुंचावेला। आई नेता 5 साल कोनो ध्यान ना रहेला। फिर पार्टी के फैक्ट हुई, गठबंधन हुई, महागठबंधन हुई, आकर के फिर वही नेता के फिर चुन दिहल जाई। तो ये कब तक चली? अब तक बिहार के लोग काहे सुतल बा? लोग के जागे के चाहिए।
कि हमनी के कब तक जात में बट के रहें जा, कब तक पार्टी में हालांकि बीजेपी हो को, जेडीयू हो को, राजद हो को, कोनो पार्टी हो को, कोनो केहू के मने कुछ नहीं के कर सकत। ये खाली समय मने इंसान लोग के काट रहल बिया, युवा सन के भविष्य बर्बाद करत दिया। हालांकि युवा लोग के भी अगर आवाज नौकरी पढ़ले वाला लो तो नौकरी चाहिए तो तू लो आवाज उठाव लो, कब तक छुप के रह लो, और जब तक छुप के रह लो तारा लोग के नौकरी ना दी, कबो नौकरी तारा लोग के ना दी, ये तारा लोग के जात में बांट के रखी। युवा लो रोज आवाज उठाव लो, जय बिहार चैनल बा ए पर लो आई लो, आवाज के अपना बुलंद करी लो कि हाँ हम तारा के चुनले बानी तो हमरा नौकरी चाहिए, हमरा रोजगार के व्यवस्था बिहार में होके की चाहिए, तब हम आगे के बारे में सोचब। अभी इलेक्शन के समय 2 साल बा, 2 साल पहले से रोल आवाज उठाई लो, आगे के भविष्य ना बर्बाद हो को, हमने के बाद वाला भी पीढ़ी वही दलदल में जा रहल बिया, इसे रोल सोची लो। आ विकास के बिहार के बारे में अब बताएं कि अनपढ़ ही नेता लो लइकन के युवन के भविष्य के इ लोग का चिंता करी, इ लोग युवन के भविष्य सुनिश्चित करी, जेकरा अंदर खुद उ लोग अनपढ़ बा, उ लोग मने झूठ मूठ के खोखला विकास के वादा करता लो। इ लोग का विकास करी, ये लोग के समझ में का बा, इ तो अनपढ़ बा लोग, का युवा नहीं खान पढ़ल लिखल युवा, ये लोग के झंडा धोवता रहे समय अवला पर। युवा लोग के झंडा काहे ढोए, रउआ मांग करी कि हमरा नौकरी चाहिए, हमारा रोजगार चाहिए बिहार में, हम झंडा केहू के ना ढोएम, का झंडा ढोएम रउआ, राउर माई बाप रउआ के पढ़ावे खातिर का कैले बा, जमीन बेचले बा, कर्ज लेके रउआ लोग के पढ़ाई कैले बा, और रउआ लोग झंडा धोवे खातिर बानी, आवाज रउआ लोग बुलंद ना करे, एगो मुर्दा की तरह पड़ रहे। यह बिहार की स्थिति बा। यही बिहार से डॉक्टर राजेंद्र प्रसाद फर्स्ट राष्ट्रपति रहले, यही बिहार में वहां के यही बिहार से निकल रहनी ना। ये बिहार में कोनो प्रतिभा के कमी नहीं खे। दशरथ माझी के तो सब कोई जानते हुई, जे मतलब ये एगो अचंभा सा सवाल बा कि जौन आदमी पहाड़ तोड़ देहल, पहाड़ तोड़ के रास्ता बना दिल, वो बिहारिये रहले। रउआ लोग में बहुत प्रतिभा बा, रउआ लोग खाली चुपचाप बैठल बानी, आवाज नहीं की उठावत। यही से रउआ के नेता लोग हमेशा छलता, हमेशा धोखा में अंधेरा में रखता, हमेशा धोखा देता। रउआ लोग आगे आई, जय बिहार टीवी पर अपना आवाज के बुलंद करी। कहीं कोनो दिक्कत हो, केहू सतावत हो को, रउआ एक बार जय बिहार टीवी के रउआ लोग बुलाई, ऊपर अपना आवाज बुलंद करी। कैमरामैन युवराज सिंह के साथ हम विश्वजीत सिंह किनवार, जय बिहार टीवी।